जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जैसे कि आज हमन कोरबा जिला के बांकीमोंगरा खंड म संगठन के बैठक ले हन और संगठन के बैठक के एक उद्देश्य रहिस हवय कि जिस तरह से 1 नवंबर के हम छत्तीसगढ़ महतारी के स्थापना आईटीआई चौक रामपुर म करे रहेन, ओकर बाद एकदम तत्परता से जिला प्रशासन द्वारा और वहाँ के जनपद के अधिकारी द्वारा मिल के और दोनों के सांठगांठ के हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला खंडित करते हुए ओला निकाल के अन्यंत्र कर दिए गिस। चूँकि हमर एक ही मांग हेवय, छत्तीसगढ़ राज्य ला जिस तरीके से छत्तीसगढ़ महतारी के दर्जा मिले हुए हे, तो ससम्मान छत्तीसगढ़ महतारी वहाँ स्थापित किया जाए। अगर नहीं होही तो मजबूरन हमन जिस टाइप से अल्टीमेटम दे हन, नगर निगम क्षेत्र में जो अवैध कब्जा होत हेवय और अवैध कब्जा के नोटिस के बाद भी कार्रवाई नहीं होते, एकर खिलाफ हम अवइया समय म कोरबा नगर निगम के हम घेराव करबो। ओकर बाद अगर ओमा भी कार्रवाई नहीं होही, तो जिस तरीके से जिला प्रशासन और जिला के जो राजस्व है, ओमा जो नजूल भुइयां है और जो सरकारी भुइयां है, ओमा बड़े मात्रा में जो कब्जा करे हे परदेसिया मन, ओकर खिलाफ कार्रवाई करे बर हम अवइया समय म कलेक्टर के भी घेराव करबो। यही संबंध म हम बांकीमोंगरा खंड के हम बैठक करेन और यहाँ पूरा समर्थन मिलत हे और सबके एक ही राय है कि छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान वहाँ पुनः स्थापित किया जाए और महतारी के सम्मान म नगर निगम के घेराव करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।